बाबा लिकर कवि लिखिछन आगो बापा संगे झिया पीरती करी बरे भाई संगते भौणी चाखंडे का पाई भाई भाई मुंडा भाई पकाई रे हारे सोना सोना मोर भाई आजा धर्म तो रहिब नाही जे सोना सोना मोर भाई तेणु करी करे ई सब नहीं घटबा के हेले से आमे एका हरि नाम के टिके गाना कर आ ई कलिजुग भव सागर रु पारी हमा पहले जिन जागर में जदी जायसी बोले सर्वप्रथम समस्त को कहसी जे ई कलिजुग रे आमे मुक्ति पामा बोले से हरि नाम के टिके गाना करमा कहसी से हरि नाम के टिके आमे गाना करमा हे मन भजुथा तुई हरि नाम रे अरे हरे कृष्ण हरे राम हे मन जपुथा तुई राति दिन रे अरे राधे कृष्ण राधे कृष्ण हे मन भजुता हरि नाम रे हरे कृष्ण हरे राम हे मन जपुता राति दिन रे राधे कृष्ण भजिले पाइबु अचला भक्ति जपिले पाइबु अचला संपत्ति रे अचला संपत्ति तो तेन दंडी बेकाल जमरे हरे कृष्ण हरे राम मन जपुता राति दिन रे राधे कृष्ण हरि नाम क्षीरस अच्छी पान कला लोक सीना जाने आगो हरि नाम जे ही संसार रे सार आगो हरि नाम को धरी ही भावु उधारण आगो जोठारे होई थाए नाम संकीर्तन्य सी जगह को कहती जे गोलक वृंदावन बोले गाना गाना कहले उच्च बहाल ए पिला ये गाँ के आज उच्च बहाल बोली को नहीं कहवा हां आज ठारू यही मुहूर्त रो ई गाँ के वृंदावन बोली कर कहि देमा सतेलो सुनु छ त काई बोली कर कहमा वृंदावन उज्जवल नहीं वृंदावन हां वृंदावन आज ठारे আমোটা পান কহবা सुना हमर उच्च बहालर आबाल्य वृद्ध वनिता छुआ पुता बुढ़ा जवान पिला पिकुल गे दामुर छेल मरा कुकुरा छमरा समस्ते आज दिन तमर गाँव उच्च बहालने से राधा माता कोच आज दिन वृंदावन जे वृंदावन भी लिखी देले किछि ने मगर की किंतु काहे की हे तोर बोल
पंचायत बदलाबू आधार कार्ड बदलाबू मोर गुटे बोली नंदन के तुम हेंता कर गाली दउछ हेटा मुई करू छे के आ की से मोगे तो कंदा जे तार वोल्टेज घिसल न छे ओए मन तो लाइन अछि नहीं के ई वाली पहले काहे हला जे वृंदावन को हम जानि छ आसंता काली 11 एते राति रे की भी इनके नहीं आसीते यहाँ दे आज्ञा करे काना कले एकसिया उपलक्ष्य ताकर छुआ जन्म हला के हमको डाकिचन हजार हजार टंका खर्चा करी बोले आज सकाल पा तक ई जगह रे सब शास्त्र कथा ही आलोचना हेबा सतेला बोले आज जिन हरिनाम मुई गान कली समस्त ई लगे हरिनाम सुनले से लगे शास्त्र रे कवि प्रमाण देले काहे बोली जेउ ठारे होई थाए नाम संकीर्तन से जगह को कहंती जे गोलक वृंदावन गोलक ननी यार मोर भीतर के न डंगा छे को नहीं बोले हमर सोनी संगे तुम्हार फिटिंग नहीं थी तो हमर सपना संगे तुम्हार नहीं फिटिंग बोले डबल एस किनी को है श्याम सपना सपना श्याम श्याम सपना सपना में तेरे के साथ गाना गाना चाहे ये वाली तो भागवत गीता रे जगन्नाथ दास पदे कथा लिख ले काहे बोली रुचु न रुचु खाओ गीता जानो न जानो पढ़ गीता गीता आमर हिंदू धर्म रे सबठारो बड़ पुराण होचे भागवत भागवत जे पढ़ी छि ई विश्व ब्रह्मांड के से एका चेणी छि तो भागवत रे जगन्नाथ दास कहे बोले का बोले आगो अनेक पुण्य तप बोले मनुष्य जन्म मही पाले मनुष्य देह दिव्य ज्ञान देखी संतुष्ट भगवान गोविंद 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 पदुगालुची मकरंद से मकरंद पन करी हेले तारिले ब्रज नारी से ब्रज नारी कपाल रे चितम थाऊ निरंतरे चितम निरंतरे थाओ हाथ कृष्ण बोली जीव जाओ हाथ कृष्ण बोली जाओ जीव मते उधर राधा धव बोल वृंदावन बिहारी लाल की ग्रामवासींकर समस्तंकर मंगल हो बोल आनंद कवार अनेक पुण्य तप बोले मनुष्य जन्म यही महितले मनुष्य देह देखी दिव्य ज्ञान देखी संतुष्ट हेले भगवान इटा गोटे शायरीटे पढ़ पिला बुझे कर कहले मोर बहुत ते घर के ढुकावे पड़े बेले कथा बर्ता खबर पड़बा कहली पाले एंड्रोमेंडो सेंडो युआर को ही अंती है नाम हनुमंत अंजना सुत ईश्वर अंसरु हेरि मुजात आहा ईश्वर रे तरु हेल गजात पर सीता देवी कुल भोज करिवारे नाम मोर चंद्र सेनालो राधिके जगते रहुची सिना हनुमंत अंजना सुत ईश्वरंक ब्रह्मरु हेली मु जात प्रकृत ईश्वरंक रेतर ही जात पहले सत्य त्रेतया द्वापर कली चारि जुग व्रत पड़ुछि अच्छा ई चारिटा जुग रे तमे काहा घर जन्म हैला भाई हो हमर नाटा काना थिला से समय रे मोर नाटा काना थिला अच्छा से कथा मते बुझे कर बेले कथा खबर पड़बा हमर दिल गोटा भी ए भूली गलु रे सजनी भूली गलु रे ए सत्य त्रेतया द्वापर भूली गलु रे ए सत्य जुग मनु ऋषि राधे को तप करू दिली बसी अरे तुम्हें नीलसिनी मते साप्य देलो रे तुम्हें नीलसिनी मते साप्य देलो रे ए भूली गलु रे सजनी भूली गलु रे सत्य जुगे तमे थिला मनु ऋषि आर मुई थिली नीलसिनी तुम थिला नीलसिनी बाबू निजे आबे सब देह पुणी पत्र छन ए पत्र सेतिर लागे रे बाबू
ନାରୀ କୁ ନ ଯିବା ପରାତେ ପିଟିବା ଚୁତାଲ ଫାଟିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାଉଣ୍ଡ୍ରି ବହରେ ଜତି ଗୋଟେ ପାରେ ଦେଖୁଛ ତମ ଦାଦା ଏ ହେଟା ରଙ୍ଗ ବେଲା କେ ଖିଚଡ଼ି ହଉଛ ହଁ, ଚିଡ଼ି ଲାଗୁଛି ରଙ୍ଗ ବେଲା କେ ଲାଜ ଲାଗୁଛି ରଙ୍ଗ ବେଲା କେ ଶରମ ଲାଗୁଛି ନା ଗো ନା ରେ ନନି তুই নাই দেখবার ভেল ইয়ানে টিকে দেখি দেখ বাম্পা মেটা মাহালি আছে মেছা ଥିଲେ କାଇଁ କରିବ হ্যাঁ ସତ୍ୟ ଯୁଗେ ସିନା ମନ ଋଷି ଥିଲ আচ্ছা କିନ୍ତୁ ତ୍ରେତୟା ଯୁଗର କଥା ତ বেলে ନେଇ এই কথা বি খবর পড়বা ত্রেতয়ার হনুমান তুম নাম সীতা ধরা ত্রেতয়ার হনুমান তুম নাম সীতা জানো রামচন্দ্র সাপে না কুঞ্চ কহেলি রে ভুলি গলু রে সজানি ভুলি গলু রে সজানি সত্য ত্রেতয়ার কাহানি ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ତମର ଦାଦା ଥିଲେ ହନୁମାନ ହନୁମାନ আর মুই থিলি সীতা সীতা রামচন্দ্র সাপেরে তোমার দাদা নপুংসক হ্যাঁ তোমার দাদা যদি রামচন্দ্র সাপেরে নপুংসক হেলে বলে সে ত্রেতয়া যুগর সীতা দ্বাপর যুগে রাধা বলি মতে কেনতা জানি পায় আচ্ছা সে কথা টিকে মতে বুঝে করি বেলে এই কথা বি খবর পড়বা হ্যাঁ এ দ্বাপার রে চন্দ্রসেনা তুম নাম রাধা সেনা হায় হায় দ্বাপার রে চন্দ্রসেনা তুম নাম রাধা সেনা দেখা সোনা সোনা গো রাধা যুবতী চারি যুগ জন্ম রীতি রাধি গেলো চারি যুগ জন্ম রীতি চারি যুগ জন্ম রীতি রাধি গেলো চারি যুগ জন্ম রীতি एकदम में देखा चाहती तमने अथा दिन में लुहुट पुछे तमने कथा ए पिला के तो करू इनका তুই মোর পহেলা প্যার রাধি গেলো তুই মোর পহেলা প্যার তুই মোর পহেলা প্যার রাধি গেলো তুই মোর পহেলা প্যার তুমি ধাঙ্গি হচ্ছে যে চমকি যাচ্ছ না ए माँ পিলা মানে কাই বলবে চমকি ए माँ आगो नहीं चमको थी झुरमुराला कुकुरा बारी थिला जेते बेले चमको बा वैक्सीन दउ छे बेलो चमके बसुचे इलाज नहीं যেটা মোর ঘরওয়ালা নেই ছিল বনে মুই না হো তুমি যদি মোর ঘরওয়ালা আয় হ্যাঁ তুমি তো গৌড় পিলা বলি আচ্ছা গৌড় মানে কেতে প্রকার গৌড় অছেন জানিছ কেতে প্রকার গৌড় আছে বলছো ছ কোর গৌড় কে ন কোর মগধা ছকুয়ের গৌড় ন কুয়ের মগধা তুমি কেন গৌড় আছি আমি নন্দগোল আছিছু তুমি যদি নন্দগৌড় পিলা আয় হ্যাঁ এই বাড়ি গুটে কাই ধরে করে আসি আমার তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বলবার লোক গাত আমার তোরাবার লোক রাত বেকালে বলি বাড়ি করে ধরে দিছু धरी दी धरी दी হ্যাঁ गोल लोग बड़ी धरी दी छन गो বুড়া লোক বলে ধরে হ্যাঁ কলা ধলা রং কাজি মারিছ আচ্ছা তিন দেবী দেবতা সব হয় হো कितने छांदे खेलिछ अच्छा काहे ताके काटी करी आनिते हाँ। कितने लंबा तोर बाड़ी के रखिते अच्छा सब बुझे कर कहबा बोले विश्वास करबा বেলে কথা বলতে খবর পড়বা আরে চন্দ্রসেনা বলে শুনো শুনো আগো সহি আরে কেন্দু বাড়ি বৃক্ষ কথা দেউছি বুঝাই এ রণ কদম বৃক্ষ থিলাটি তাহি আরে তাহি কেন্দু বাড়ি থিলা রে সহি আরে নীতি গোপী মানে সেবা করନ୍ତି আরে গোপালে গণদেব কাটি আনিলে শ্রী সমলাই দেবতা সেবিলে
বতিস চাঁদ খেলিলে সে গোপালে ধ্রুব আরাধনা দেলে କଦମ୍ବ ବୃକ୍ଷ ଥିଲାଟି ତ ତହିଁ ତହିଁ କେନ୍ଦୁବାଡ଼ି ଥିଲା ରେ ସହି ନୀତି ଗୋପୀ ମାନେ ସେବା କରନ୍ତି ଗୋପାଲେ ଗୋଡେ ତାକୁ କାଟି ଆଣିଲେ ଯେ କାହିଁକି କାଟି ଆଣିଲେ କାହିଁକି କାଟିଥିଲେ ବୋଲଛ ଶଙ୍ଖ ମଲମଲ ପଥର ବାଡ଼ି କାଟିଥିନୁ আর ଗୋପାଲ ବ୍ରାହ୍ମଣ ଧରିଥିନୁ ଶଙ୍ଖ ମଲମଲ ପଥର ପଥରରେ କେତେ ଲମ୍ବା କରି କାଟି କେତେ ଲମ୍ବା ଥିଲା ବୋଲଛ ଆଙ୍ଗୁଲ ଆଙ୍ଗୁଲ କରି 90 ଆଙ୍ଗୁଲ ଥିଲା 90 ଆଙ୍ଗୁଲର ବାଡ଼ି 90 ଆଙ୍ଗୁଲ କେତେଟା ଗଣ୍ଠି ପଡିଛି କେତେଟା ଗଣ୍ଠି ଲାଗିଥିଲା 9ଟା ଗଣ୍ଠି ଲାଗିଥିଲା 9ଟା ଗଣ୍ଠି ହଁ আচ্ছা এতে কলা ধলা রং মানে মারিছ বিরঙ্গি মানে কলা ধলা কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা রাধা কৃষ্ণ বাড়িতে রাধা কৃষ্ণ আছে সত্যি কায় সব আগই চন্দ্র সেনা বচনে রাধিকা চলি গলে চলি গলে গষ্টকু জীবনাথ হইব ও ছুরা নাথ মোর নাথ মোর সুরনানি তোমার দাদা বহুত দিন পরে আজি আসিছন দুহে মিশি করে খুঁয়ে দেবা হ্যাঁ দুহে মিশি মাইলা মাগুর একলা খালু ঝলকে একলা খেবো জলকে কেতে বেলা গুণ চামুসা এ নে চলা খুঁয়ে দেবা ই মা আসিছ মুই গড় পাইন কি পিণা দরি করি হো নাথ মোর কাহা ছাই করি সোনা মোর কাহা ছাই করি কেনতা আছে বাবু স্বাদ লাগুছে বাবু স্বাদ লাগুতে বাজে আগো আজি টমি রানি এমতি করে দেলে বাবু মই লড় জানি ঝাড়তি না ইয়ালু বাইগন পাতল ঘন্টা গো রাধিছ মই ছোট ছোটাম রাধিছ গো ছোট ছোটাম আর করিয়াছ কদলি ভজা গো খাউথিলে লাগছে মজা খাউথিলে লাগছে মজা চলিয়া চলিয়া হইছে কই গো যে বুড়া के एक काम करो चौल दोने खोए दियो आरु हे गोड़क पेन पिए दियो आर गैस ना 10 मिनट बसे देबो काना है पेट भीतर तो भात ही जीवन रे बेटी अरे कहा झट करियो ना तो फट करी चला झट करी
उठा दिया बनी क्या बाबा सती है सर भाई खाई ये नहीं दादा जेनता आसु थी बा सती इमानियन इ शिखा भर प्राणी शरम इ गगष्ट हेबा अन्धरमा गगष्ट हेबा अन्धार आगो फले दुरु राधा देले बटाई फेरिया सही रत्न पलंके बसे माने